कइसे, कहाँ जात हवस? तो आज बता रहे मैं रायपुर जाहाँ कमाए ते, कछु काम बुता तो मिलत नहीं, कतका दिन ले गाँव में एती किंदरा मैं। ठीक कहत हस, जा कमाए, लेकिन पइसा पाबे तेला पी खा के मत उड़ाबे। दे न तोर पासबुक ला लाव, मैं जमा करत जाहाँ, मोर करा पासबुक नहीं है। हाँ, रा लानत हँव। आ ले धर। हाँ, इमा जमा करत जाहाँ पैसा ल मैं। हाँ, इमा जमा करत जाबे। हाँ, फोन लगात रहबे ना। हाव, हाव, हाव हीरो। जा मोर हीरो, जा, जा बढ़िया, पीबे खाबे मत है। ले दाई रखत हँव वो। बेटा ह रायपुर कमाए जात हे, बाद में गोठियाहाँ। ले दाई, पाँव परत हँव। खुश रह बेटा। ले भैया, बने रहिहा। बढ़िया कमाबे बेटा। अउ टाइम टाइम म खाना ल खा लेबे। जादा रात तक मत किंदरबे। बड़े शहर हे, चोर चिहाट मन किंदरत रथे। हव दाई, तुहन बने रहिहा वो। हाँ, हाँ बेटा, रबो हम मन बने। फोन लगाहाँ बीच म। हाँ। कइसे नोनी, का करत हस? कछु नहीं करत हँव भैया, बता। जादा फोन सोन झन लगाबे मोर भाई ला, कमान देबे बेचारा ला। हाँ भैया, नहीं लगाओं फोन जादा। मोरे पासबुक ला लेगे हे, कमा कमा के ना, वही में जमा करहाँ करके। दादा।